अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। दोस्तों, आउं आहियां अली हसन अब्बासी। किताब आहे कहाणी कहाणियूं मुरतब सैयद ज़वार नकवी। छापो पहिरियों मई 2000 ईस्वी। छपाईंदड़ काविश ग्रुप ऑफ पब्लिकेशन B2 सिविल लाइन्स हैदराबाद सिंध। किस्त 11 सहर इमदाद। सहर इमदाद जो असुल नालो सहर बलोच आहे, पर इमदाद हुसैन सां विहांउ खां पोइ हिन पंहिंजे नाले जे पोयां इमदाद लिखियो। हिन 20 जुलाई 1951 ईस्वीअ में सलाहुद्दीन अहमद बलोच जे घर हैदराबाद में जनम वरितो। हिन MA सिंधीअ में करण खां सवाइ लाइब्रेरी साइंस में पिणु डिप्लोमा कयो आहे। हिन जे नसर लिखण वारो सफ़र 1967 ईस्वीअ खां शुरू थियो, पर शेर हिन 2 वरिया पोइ 1969 ईस्वीअ में लिखियो ऐं अञा ताईं लिखंदी अचे। हिन अणगणिया शेर, कहाणियूं, रेडियो लाइ गीतनि भरियूं कहाणियूं, मज़मून, मकाला ऐं कालम लिखिया आहिनि। जॾहिं त हू सोजरो ऐं बख़्तावर रिसाला पिणु एडिट करे चुकी आहे ऐं इंस्टीट्यूट ऑफ सिंधालाजी जामशोरो में सिंध जे दीनी अदब जो कैटलॉग पिणु ठाहे चुकी आहे। हू हिन वक़्तु सिंध यूनिवर्सिटी जामशोरो जे सिंधी शोबे में प्रोफेसर आहे। कहाणी हीअ बि रंगारनि। सहर इमदाद। राति शब बरात हुई। हिन सीरो ऐं पूरियूं ठाहियूं ऐं ख़त्मूं ॾेई ओड़े पाड़े में विरहायूं। अॼु हिन उहे सभु कम अकेले सिर कया हुआ, ॾाढी माठ मीठ में इंतिहाई धीरज सां, चुपचाप। हिन जी उहा माठाई, हिन जे अंदर जी माठाई चुप ऐं सनाटे जो पड़ाॾो हुई। ऐं अॼु हिन जी वॾार धीअ हिन जे सॾ जो इंतज़ारु कंदी रही हुई। नैना पंहिंजी माउ जी उन आदत खां चङीअ पर वाक़िफ़ हुई। घर जो कमु कंदे रड़ियुनि करण जी आदत। उहो कमु कंदे बार बार कंहिं न कंहिं खे पई सॾींदी हुई। ख़ासि करे नैना जॾहिं बि घर में हूंदी हुई त हूअ 10 भेरा नैना खे ई सॾींदी हुई। नैना, मूंखे बरनीअ में खंडु त भरे ॾे। नैना, डोड़िया, मूंखे थोरा बादाम पिस्ता त वढे ॾे। नैना, ओ नैना, मिठी, हेॾां अचु, मिठाण त चखी ॾे। नैना, नैना, नैना। ऐं नैना नेठि उन्हनि सॾनि खां बेज़ार थी चवंदी हुई, यस मामा, मां ऐं मुंहिंजो कंप्यूटर ॿई था अचूं शुगर टेस्ट करण जे लाइ। ऐं हूअ मुर्की प्यार मां छिड़बींदी हुई। नैना, मस्खरी न कर। पाड़े वारनि ॿुधी वरितो त सुभाणे अख़बार में मुंहिंजी शुगर में मुब्तला हुजण जी ख़बर शइ सुर्ख़ियुनि में लॻी वेंदी ऐं सुभाणे सॼो पाड़ो मुंहिंजी इयादत लाइ बमा नुस्ख़नि जे अची कठो थींदो। पाड़े खे कठो करणु त परे जी ॻाल्हि, हिन त पंहिंजनि बचनि खे बि अॼु रंधिणे में कठो न कयो। हिन चुपचाप अकेले सिरी सभु कम निबेरिया बिना सॾ वाके जे। बल्कि हिन खे महसूसु थियो त अॼु कम कुझु वधीक जल्दी, वधीक सुठे नमूने थी विया आहिनि। हिन जी माईअ त पछाड़ीअ में अची रुगो पाड़े ओड़े में विराइण वारो हिन जो कमु आसानु कयो। माई जेका दरअसल पाण पंहिंजी ईद वठण आई हुई, अॼु त हिन माईअ सां बि ओभारियूं लहवारियूं न कयूं, बसि ॾेई वठी हुनखे रवानो कयई। हिन ॿाहिरां बेहद कूल लुक थे ॾिनी, पर हिन जे अंदर में अंगार थे दुखिया। ऐं हिन अंगारनि जी तपश पंहिंजे मुड़ुस ऐं पंहिंजे ॿारनि ताईं नथे रसाइणु चाही। उन करे हूअ पाण मथां बर्फ़ जा तह चाढ़ींदी वई। उहा तह दर तह चढ़ियल बर्फ़ जे छिपुनि हेठि पंहिंजे अंदर में उभरंदड़ आतिश फ़िशां खे लिकायो पए हली। बेहद कूल नज़र ईंदड़ उहा पाड़े ओड़े में विराए चौकीदार ऐं माईअ खे ईद ॾेई वांदी थी हिन पंहिंजे घर वारनि लाइ सीरो हाट पाट में विधो। अची नैपकिन सां ढकियल डिश में पूरियूं सेट कयूं। हिकिड़ी प्लेट में बेसण जे हलवे जा कटियल पीस रखियाई। सचे गिह में थूम ते दाग सां महकियल पटाटनि जे साग ऐं साए मसाले वारो रायते जो बाउल हिन खयूं ऐं उहे सभु शयूं हिन डाइनिंग टेबल ते आणे रखियूं ऐं प्लेटूं सेट करे घर जे हिकु हिकु भातीअ खे हिन पाण हली वञी सॼियो। संदसि सहुरो पंहिंजे कमरे में नमाज़ पढ़ी रहियो हो, उन करे हूअ नैना ऐं मैना जे कमरे ॾांहुं हली वई। नैना कंप्यूटर ते कंहिं गेम खेॾण में गुम हुई ऐं नंढड़ी गोल मटोल मैना अखियुनि ताईं लड़कियल कटियल वारनि जे विथियुनि मां गेम ॾिसी रही हुई। माणस संदन कमरे में अची प्यार मां नैना जी पुठी ठपींदे चयो, इट्स टाइम टू क्लोज़ यूअर कंप्यूटर। हिन नंढड़ी मैना जा चहिरे तां वार हटाए हिन खे झुकी चुमियो ऐं पोइ
साइड बोर्ड ते रखियल सुहिणी रंगारंग रबड़ बैंड सां हिन जूं 2 नंढियूं पोनियूं ठाहियूं। कमरे जा कुशन सेट करे चादर छिके ॿाहिरि निकिरंदे हिन ॿिन्ही खे हिकु भेरो वरी ताक़ीद कंदे चयो, नैना मैना तव्हीं ॿई बसि 5 मिंटनि में डाइनिंग टेबल ते अचो। पुटुसि सारंग कराचीअ मां पिण जे आणे ॾिनल फेंडर जे तारुनि जो सेट खोलियो वेठो हो ऐं गिटार जे तारुनि खे फिट करण जे कम में रुधल हो। उहो फ्लोर कुशन ते हिन जे भर में वेही रही। सारंग, सभई तारूं पियो मटाई छा? हा मामा, सभई नयूं तारूं हुयूं अथमि, पुराणियूं संभाले रखंदुमि, केॾी महिल का तार टुटी पई त कमु अची वेंदियूं। बसि बाबला, हाणे उहो पोइ वेही कजो, पहिरीं अचो त सभु गॾिजी मानी खाओ। बसि मामा, हीअ आख़िरी ई तार सेट करे अचां थो। बसि पुट, 5 मिंटनि में टेबल ते अचो ऐं ॾाॾा साईंअ खे बि वठियो अचो। उहो पंहिंजे बेडरूम में वञे थी। दर जे साइड में रखियल कोच ते संदसि मुड़ुसु पंहिंजी डायरीअ में कुझु हिसाब किताब करण में मसरूफ़ आहे। उहो हिन खे कुल्हनि वटां छुहंदी गुज़रंदी चए थी, डार्लिंग मानी तयारु आहे, हलो। उहो रोल आहे बेड जे किनारे ते छॾे थी ऐं सिंगार मेज़ आॾो बीही वारनि मां हेयर बैंड कढी बुर्श सां वार सिधा करे थी ऐं पंहिंजे जिस्म जा अंग वंग ॾिसंदे वॉशरूम में हली वञे थी। वॉशरूम मां उहा हथ मुंहुं धोई फ्रेश थी ॿाहिरि अचे थी। आरसी आॾो बीही टेलकम पाउडर हथ ते हारे ॿिन्ही हथनि खे मटे कंध ते हणे थी ऐं उहे ई हथ वरी पंहिंजे चहिरे ते घुमाए थी। वेज़लिन जो ज़रो आङुर ते खणी चपनि ते हणे थी। हैंड लोशन हथनि ते खणे थी ऐं ॿिन्ही हथनि ते ॾाढी मशाकीअ सां महटे थी। बेड तां रो खणी सीने ते पखेड़े थी त ॾिसे थी मुड़ुसि डायरी बंदि करे खेसि गहरियुनि नज़रुनि सां घूरे रहियो आहे। उहो दर ॾांहुं वधे थी ऐं सोचे थी त उहो जॾहिं हुन वटां गुज़रंदी त हू ज़रूरु का मस्ती कंदो। उहो हवा जे झूटे जियां हिन वटां लंघे थी त उन लम्हे उहो उथी बीहे थो ऐं हिन खे ॿांह मां झले झटके सां पाण ॾांहुं छिके थो ऐं भाकुरनि में भरींदे चए थो, सुठी पई लॻी। हू ॿई बेडरूम जे दर खां ॿाहिरि अची हिक ॿिए जे हथ में ॾिनल हथ खे आहिस्तगीअ सां छॾींदा, आङिरनि जे पोरनि ताईं हिक ॿिए खे छुहंदा, हथ अलॻि कनि था ऐं हिक ॿिए ॾांहुं निहारे गहरी मुर्क मुर्कनि था ऐं डाइनिंग टेबल ते हिक ॿिए जे आम्हूं साम्हूं थी विहनि था। मुड़ुसि ॿारनि खे नाला खणी सॾे थो, नैना मैना सारंग अचो। सारंग अचे थो त हुनखे ॾाॾे खे वठी अचण जो चए थो। सभु खाधो खणी था वठनि त हूअ पंहिंजे प्लेट में पंहिंजे पसंदीदा बेसण जे हलवे जी कटियल टिकी खणे थी त ओचितो हिनखे सुबुह वारी विसरियल वार्ता वरी यादि अची थी वञे ऐं हुनजे जिस्म में सियाटो पइजी थो वञे। हू हुन ॻाल्हि खे विसारण जी कोशिशि करे थी ऐं ॿारनि ऐं मुड़ुस सां ॻाल्हियुनि में बिज़ी थी वञे थी। ॿारनि जे स्कूल जूं ॻाल्हियूं, सारंग जे गिटार जे कार्ड्स ऐं सुरनि जूं ॻाल्हियूं, ॾाॾे जूं अॼु जी ख़ासि ख़बरुनि बाबति तबसराती ॻाल्हियूं ऐं ईअं डाइनिंग टेबल ते समूरी फैमिली हिक ॿिए जे कमनि ऐं नंढियुनि नंढियुनि ख़ुशियुनि खे गॾिजी शेयर करे थी ऐं ईअं उहो ॾींहुं हिकु ख़ूबसूरत फैमिली अफेयर बणिजी वञे थो। टेबल तां सभई उथनि था त नैना ऐं सारंग थांवनि खणण में हिन जी मदद कनि था। नैना टेबल साफ़ करे थांव मलण बीही थी रहे। तेसी सारंग पंहिंजे पॉकेट मनीअ मां वरितल फटाका, झिरमिर, बम, विछूं, नांग, अनार सभु खणी अचे थो। ॾाॾो, पीउ ऐं पुटु नंढड़ी मैना सूधो अङण में वञी फटाका ॿारीनि था, बम फाड़ीनि था, झिरमिर ॿारीनि था। नैना बि वांदी थी उन्हनि सां वञी शामिलु थिए थी। फटाकनि जा ददका ऐं ठकाव हिन जे ज़हन खे हिकु भेरो वरी बि धोॾे छॾीनि था। हिन जे अंदर जो आतिशफ़िशां ठकाव ॾेई फाटण थो चाहे। उहो उन खां बचण ऐं भॼण थी चाहे ऐं जाइ निमाज़ विछाए इबादत जे राति जो हक़ अदा करण लाइ नफ़ल पढ़णु शुरू करे थी। नफ़ल पढ़ंदे ॿाहिरि बमनि जा ठकाव हिन जे अंदर में ॼण बम फाड़ींदा था वञनि। हिन जो बास सूअर वांगुरु बिज खड़काईंदो हिन ॾांहुं मुसलसल वधंदो ईंदो आहे ऐं हूअ ॾफो हथ में खणी हुन जे हर वार खे नाकाम कंदी ऐं ॾफो हिन खे कापार में हणंदी रहंदी आहे, पर पोइ बि हू मरंदो न आहे। हर वार जी उथंदो आहे ऐं सिधो हिन ॾांहुं उलर कंदो आहे। हू सदाईं हिन खे इंस्टिगेट करण लाइ जुमिला चवंदो रहंदो आहे, तव्हांजो मुड़ुसु ॾाढो लकी आहे जो हिन खे तव्हां जहिड़ी ज़ाल मिली आहे।
या उहो त आई इनवाइट यूअर हस्बैंड, या वरी अजीब गेस्चर्स पियो ठाहींदो, पर उहो सदाईं हुनखे नज़र अंदाज़ कंदी रहंदी हुई। ॿुधो अणॿुधो कंदी हुई, ॾिठो अणॾिठो पई कंदी हुई। पर अॼु त हू सुअर जो फर सभु लीका लताड़े वियो। हिन खेसि पंहिंजे ऑफिस में हिकु ऑफिशियल मैटर डिस्कस करण लाइ सॾायो। मैटर डिस्कस करे चांहि जी आख़िरी सिप भरे हूअ जीअं उथी त हू ओचितो उछल ॾेई उथियो ऐं हिन जे ॿाह में खणी हथु विधाईं। आई एम डाइंग टू स्लीप विद यू हनी। ऐं हिन पंहिंजी पूरी कुवत सां छिके पंहिंजी ॿाह छॾाई ऐं विज जे तेज़ीअ सां हिकु ज़ोरदार थप्पड़ हुन जे गल ते वॼाए छॾियईं ऐं छपाक सां दर खोले ॿाहिरि निकिरी वई। उहा पंहिंजे सीट ते पहुती त सॼी रफ़ी रही हुई। हिनखे लॻो त संदसि रगुन में रत बदिरां गरम लाहो वही रहियो आहे। कावड़ में हुन जे हथनि जूं मुठियूं बि कुड़जंदियूं थी वयूं ऐं हुन पंहिंजूं ॿई मुठियूं ठका करे टेबल ते हणी कढियूं ऐं मुठियुनि ते मथो टेके छॾियईं। की खन पोइ हिन कंधु मथे खयूं, थर्मास मां थधो पाणी गिलास में ओतियो ऐं तिक ॾेई पी वई। हिन कुर्सीअ जे बैक ते मथो ढारियो ऐं जिस्म जे तनाव खे घटाइण लाइ हिन जिस्म खे थोरो ढिलो ऐं ईज़ी छॾे ॾिनो। उहो कुझु रिलैक्स थी त हिन पाणीअ जो गिलास वरी भरियो। ड्रार खोले हिन कुझु पना कढिया, पेन खयईं ऐं पंहिंजे सेक्शन बदिलाइण लाइ हिकिड़ी दरख़्वास्त लिखियईं। विच विच में उहो सिप सिप करे थधो पाणी बि पीअंदी रही। पने जे अधु टुकर ते हिन शॉर्ट लीव लाइ नोट लिखियो ऐं बेल वॼायईं। पीअण आयो त हिन खे उहो ॾेढ पनू ॾेई हिन पंहिंजो शोल्डर बैग ऐं लंच बॉक्स खयूं ऐं ऑफिस खां ॿाहिरि निकिरी आई। हेॾी वॾी रोशन ऐं सेंट्रली एयर कंडीशन ऑफिस में अॼु हिनखे गुग ऊंदाही घुट ऐं ॿूसट जो अहसासु थियो। उन लम्हे हिन जे मन में सवाइ नफ़रत जे कुझु कोन हो। नफ़रत ऐं क्रोध जीअं हुन बाहि हिन खे पीड़े निपोड़े रखियो। उहो सॼो ॾींहुं ॿरंदी सड़ंदी ऐं पजरंदी रही हुई, लम्हूं लम्हूं जीअंदी ऐं मरंदी रही हुई। सॼे ॾींहं जी हुन भोगना हिन जो संद संद चूर चूर करे छॾियो। उहो शाम जो उथी त उहो सोचे उथी त हूअ हिन वाक्य बाबति सोचींदी बि कोन। हिन हिकु डिघो बाथ वरितो। शावर मां वहंदड़ पाणीअ जे तेज़ थधी धार फुहार हिन जे तन ऐं मन तां समूरियूं कसाफ़तूं लाहे छॾियूं ऐं हूअ उजड़ी आरसीअ वांगुरु झरकण लॻी। ऐं पोइ हिन माठ मीठ में इंतिहाई धीरज सां चुपचाप घर जा समूरा कम निहायत सुबुक रफ़्तारीअ सां सरअंजाम ॾिना। हिन में जेतिरी देरि बीहण जी सघ हुई हूअ नफ़िल पढ़ंदी रही। नफ़िल पढ़ी पूरा करे हुन सलाम वरायो ऐं अखियूं पूरे हथ दुआ लाइ खयां। ॿाहिरि अङण में ख़ामोशी हुई। संदन कमरे मां कंहिं पुराणी क्लासिक मूवीअ जा डायलॉग रोशनीअ जे लीक सां लिया पाए रहिया हुआ ऐं समूरे वायुमंडल में गिटार जी झड़ जी झनकार हुई।